अइसने दू झन महतारी रिहिस। मइया के कथा निकले हे तो आप मन ला थोड़ा माता मन के भाव कइसन होथे, मैं बता देथंव, बताना चाहत हंव। अइसने दू झन माता रिहिस अउ दूनों झन माता के पास एक झन लइका रिहिस। माता मन दू झन रिहिस हे, लेकिन दूनों झन माता मन के पास एक झन लइका रिहिस। एक झन के नाम रिहिस हे मोहनी अउ एक झन के नाम रिहिस हे कमला। त गांव वाले मन पूछय ना, "कमला, ये काकर बेटा ए?" अइसे कहय, त "मोर," अइसे कहय गा। अब मोहनी ल पूछय ना, त "मोहनी, ये काकर बेटा ए?" अइसे कहय, त मोहनी घलो कहय, "मोर ए," अइसे। अइसने कुछ दिन बीतत बीतत चले गिस। गांव के मन किथे, "एला पूछबे तभो ये मोरे बेटा ए," किथे, "एला पूछबे तभो मोरे बेटा ए," किथे, लेकिन एके झन हावय, हे? काबर? एक लइका के बाप दू झन, तीन झन हो सकथे। शंकर सुवन केसरी नंदन, है ना, हनुमान जी के तीन बाप बताए, लेकिन एक झन लइका के दू झन महतारी नइ हो सके। अब बना देबे तेकर बात अलग हे, लेकिन एक झन लइका के एके झन महतारी ही जनम दे सकथे, है ना? त वो दूनों झन रहिस हे। अब गांव वाले मन पूछय, "तुंहर मन के पास एक झन लइका हे, त वो लइका के महतारी कोन ए?" अइसे कहय। त कमला ल पूछय न, "ये लइका के महतारी कोन?" अइसे कहय, त "मैं हरंव," अइसे कहय गा। अब मोहनी ल पूछय, त वहू कहय, "मैं हरंव," अइसे कहय। अब अइसने अइसने ओकर बर झगरा चालू हो गे। वो कहय, "मोर लइका ए," मोहनी कहय, "मोर लइका ए।" अब दूनों झन के झगरा में गांव वाले मन त्रस्त हो गे। एमन दूनों झन झगरा होथे गा, काबर झगरा होथे, चला तो पूछबो। गिस, जाके पूछथे, "मोहनी, काबर झगरा होथा?" तो "देख ना महाराज, ये लइका मोर ए, तेला मोर ए किथे हे।" अंत में गांव के सरपंच हे तउन गिस, जा करके किथे के, "मोहनी, काबर झगरा होथा?" त बतइस समस्या ल गा, "ये लइका मोर ए महाराज, तेला मोर ए किथे, लइका मोर ए महाराज, ते मोर ए किथे।" अब सरपंच घलो चकित खा गे, लइका हवय एक झन अउ महतारी हे दू झन, त एकर न्याय त हमू मन नइ कर सकन, तब एला अदालत में पेश कर दव किहिस। अदालत में दूनों महतारी अउ लइका हे, तउन ला लेकर के खड़ा कर दिस कटघरा में। अउ कटघरा में ले खड़ा करे के बाद जज महाराज हे, तउन किहिस, कहे, "मोहनी, बता, ये काकर लइका ए?" त मोहनी किथे, "मोर लइका ए।" कमला ल पूछिस, त कमला किथे, "मोर लइका ए।" आय, ओहू मेर विवाद खड़ा हो गे। जज महाराज हे, तउन चकित खा गे, अब एकर काकर लइका कहे जाए एला? तो जज महाराज हे तउन कहिस, "एक काम करव," किथे, "कइसे?" "एक झन ये लइका के हाथ तरफ ल धरव अउ एक झन ये लइका के पैर तरफ ल धरव अउ दूनों झन खींचव, जेकर जादा ताकत हो जही ना, ओकरे ये लइका हर आय," अइसे किहिस गा। तो दूनों झन, एक झन हाथ तरफ ल धरिस, एक झन पैर तरफ ल धरिस, अउ वो लइका हे तउन ल खींचे लगे, है ना? अब जवान जवान खींचे में वो लइका बांचही गा, लइका हे तउन जोर जोर से चिल्ला चिल्ला के रोए लगिस, है ना? अंत में कमला रहय तउन छोड़ दिस, मोहनी तरफ लइका हे तउन चल दिस। तब मोहनी हे तउन कहिस कि "देख जज महाराज, मैं कहत रहेंव ना, ये लइका मोर ए कहिके, ते जबरन मोला झगरा करत रहिस हे।" तो जज हे तउन फैसला करिस, कहे, "मोहनी, तैं नीति न्याय में भले जीत गे, लेकिन ये लइका के पैदा करने वाला कमला हरे, है ना? जेन लइका ला पैदा करे रहिथे, उही महतारी जानथे कि ममता, याने लइका के ममता में का होथे।" अइसे जज महाराज के सामने दूनों झन के फैसला निराकरण करे गिस। उही प्रकार आज देखा तो राजा दशरथ के यहाँ तीन पटरानी रहिस, लेकिन यहाँ झंझट वाले बात नहीं हे, तीनों पटरानी के पुत्र हवय। कौशल्या माँ के राम, कैकेयी माँ के भरत अउ सुमित्रा माँ के शत्रुघ्न लक्ष्मण, ये तीनों झन माँ के गर्भ से आज ललना हे तौन जन्म लेके आए हे। अउ आज राजा दशरथ के अंगना में तीनों ललना हे तौन खेलत हे, तीनों मैया हे तौन आनंद हे, तीनों मैया हे तौन उमंग हे। हैं? करि पूजा निवेश चढ़ाओ, आप गई जग पाक बनाओ। करि माता तहाँ चले आई, भोजन करत देख सुत दाई। मैं जननी शिशु पर भर भीता, देखहि बाल तहाँ पुनि सूता। बहोरि आए देखा सोई, हृदय काँप मन धीर न होई। आज माता जी के मन हे तौन भ्रम में डूबे हवय। अउ सच बात हे भैया, भगवान जब जन्म लिस ना तो अयोध्या के जतका भी नगरवासी हे, ओमन सब भ्रम में रहिस। कौशल्या के महल ले रोए के आवाज आवत हे, सुमित्रा के महल ले रोए के आवाज आवत हे, कैकेयी के महल ले रोए के आवाज आवत हे। तो सब दास अउ दासी हे तौन भ्रमित होकर के राजा दशरथ के महल के ओर दौड़े लगिस। अउ उही भ्रमित आज बहुत सुंदर तीनों माता के अंगना में भगवान हे तौन जन्म लेके आए हे, अउ जन्म लेके आ करके आज सुंदर बाल लीला हे तौन ला करत हे। अइसे गोस्वामी तुलसीदास बहुत सुंदर भगवान की बाल लीला के कथा हे तौन ला हमन सुनावत हे। लखन सिया रामचंद्र की जय।